अभी हमनी देखबै छाहर कहानी संग्रह के पाँचवा पाठ गुरु जी के चैठा यानी फिकिर, जेकर मुख्य किरदार है राम नारायण, जे पेशा से मास्टर रहो है। तो पहला प्रश्न हम देखबै कि गुरु जी के चैठा यानी फिकिर कहानी के लिखल है। कहानी लिखल है चितरंजन महतो उर्फ चित्रा। गुरु जी के चैठा कहानी कौन किताब में छपल है? तो छाहर कहानी संग्रह में छपल है। तीसरा प्रश्न देखबै कि गुरु जी के चैठा कहानियों के मुख्य पात्र के लगे? तो मुख्य पात्र जो है वो राम नारायण लगे। गुरु जी के चैठा कहानी में गुरु जी के नाम की है? कहानी में गुरु जी के नाम जो है वह राम नारायण लगे। पाँचवा प्रश्न देखबै कि गुरु जी के चैठा कहानी में राम नारायण पैसा से की रहू है? पैसा से की रहू है? तो रहू है मास्टर। छठा प्रश्न देखबै गुरु जी आकुल व्याकुल है के रही जा हला काहे? काहे कि पेपर पढ़ के रेडियो समाचार सुन के गुरुजी आकुल व्याकुल हो जा हलै देश विदेश के समाचार पढ़ के सुन के। सातवां प्रश्न गुरुजी कैसन व्यक्तित्व के बेगैत लगे? गुरुजी जे है वह मानवीय विचारधारा आर समाजवादी विचारधारा के व्यक्ति लगे। गुरुजी सबसे बेसी सोचे हला, गुरुजी सबसे बेसी सोचो हला अमेरिका के राजनीति के बारे में। कौन देश अपन से कमजोर देश के अपन गुलाम लखे नचवे खेलवे हला? वो देश के नाम है अमेरिका। 10वां प्रश्न राम नारायण कर फिकिर का कारण रहे? फिकिर के कारण है सामाजिक भ्रष्टाचार, सामाजिक विसंगति, देश विदेश कर अशांतिक समाचार, ई सब है। 11 नंबर हमने देखबै ई कहानी यानी गुरु जी के चैठा यानी फिकिर कहानी में कौन देश के राजनीतिक समस्या राजनीतिक लफड़ाई नाय पड़ल है? माने गुरु जी के चैठा कहानी में कौन देश जे है राजनीतिक लफड़ा में नाय पड़ल है? तो देश जे है जापान, यूरोप देश और विकासशील देश, ये सब तीनों जो है राजनीतिक लफड़ाई में नाय पड़ल है। 12वां प्रश्न हमने देखबै गुरु जी के चैठा कौन रकमे के कहानी लगे? गुरु जी के चैठा जो है ये मनोवैज्ञानिक कहानी लगे। 13वां प्रश्न देखबै केकरा देश दुनिया सर समाचार सुनी के नींद ना आवो है? तो राम नारायण के। राम नारायण गुरु जी के विचारें आतंकवाद भ्रष्टाचार के कारण की है? कारण जो है वो है भटकाव। 15वां प्रश्न देखबै कौन महादेश कर देश जापान लेखे अपन विकास करे खातिर रात दिन लागल रहे हला? वो देश है यूरोप देश। कौन देश अमेरिका के संग घिसाए पिटाए रहा है? वो है ब्रिटेन और रूस। गुरु जी के चिंता फिकिर देख के परेशान हो जा है? तो उनखर जेनी। 18वां प्रश्न देखबै गुरु जी की सोचे हला? गुरु जी सोचो है अपन देश और राज्यक हाल, अपन क्षेत्रक हाल, अपन गाँव छारक हाल, ये सब है सोचो है गुरु जी। 19वां प्रश्न राम नारायण कहकर फिकिर नाय करू है? अपन गात के अपन शरीर के। गुरु जी ठिन कौन हथियार बतवल गेल है? कलम। 21वां प्रश्न गुरु जी राम नारायण कहकर फिकिरे फिफियाए हला? गुरु जी राम नारायण जो है वो देश के दुनिया के और गाँव के फिकिरे फिफिया हलै। 22वां प्रश्न हम देखबै 22वां प्रश्न देखबै कि बेमेल के है? तो बेमेल हमनी देखबै तो सबसे पहले हमनी देख लेबै कि समस्या और राज्य, माने कौन ऐसा राज्य है कि कौन समस्या से जूझ रहा है। जैसे उग्रवाद के समस्या से, उग्रवाद के समस्या से जूझ रहा है बिहार, झारखंड, मध्य प्रदेश और छत्तीसगढ़। जबकि जातिवाद के समस्या से जूझ रहा है असम, मेघालय, त्रिपुरा और नागालैंड। आतंकवाद के समस्या से जूझ रहा है जम्मू कश्मीर, जम्मू कश्मीर। जबकि हिंदू मुस्लिम की समस्या से जूझ रहा है तेलंगाना, गुजरात और महाराष्ट्र। और ईसाईवाद के समस्या से जूझ रहा है वो देश है उड़ीसा। तो एकर में हमनी देखबै कि बेमेल कौन है? तो त्रिपुरा जे है वह जातिवाद समस्या से जूझ रहा है। तो त्रिपुरा जे है वह जातिवाद के समस्या से जूझ रहा है। अभी हमने देखलिए जैसे असम, मेघालय, त्रिपुरा और नागालैंड जो है वह जातिवाद के समस्या से जूझ रहा है, तो ये सही है। अब हमने बी ऑप्शन देखो, ये जम्मू कश्मीर, जम्मू कश्मीर जो आतंकवाद के समस्या से जूझ रहा है, ये तो सही है। अब हमने देखो भाई उग्रवाद के समस्या से झारखंड, झारखंड के साथ में बिहार, एमपी और छत्तीसगढ़ जूझ रहा है, तो ये भी सही है। और ऑप्शन नंबर डी जो है छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ तो उग्रवाद से जूझ रहा है छत्तीसगढ़, तो ये ऑप्शन गलत हो गया। अब हमने देखबै कौन बेमेल है 23वां प्रश्न। 23 प्रश्न में हमने देखबै कि छत्तीसगढ़ उग्रवाद के समस्या से, तो ये बिल्कुल सही है। उग्रवाद के समस्या से हमने एक बार फिर देख लो ये कि जूझ रहा है छत्तीसगढ़ है, ये है एमपी, झारखंड और बिहार। ओकर बाद देखबै असम, असम जो है वह जातिवाद संघर्ष से जूझ रहा है, तो सही है। असम, असम, मेघालय, त्रिपुरा और नागालैंड। अब हमने सी ऑप्शन देखबै, सी में है मेघालय, मेघालय जातिवाद समस्या से जूझ रहा है, तो सही है। यहाँ नागालैंड दिले उग्रवाद, तो उग्रवाद ना होता है, यहाँ होता है जातिवाद। अब हमने देखबै 24 नंबर प्रश्न। 24 नंबर देखबै कि जम्मू कश्मीर जो है वह आतंकवाद, तो जम्मू कश्मीर जो है आतंकवाद सही है। नागालैंड दिले है जातिवाद संघर्ष, तो ये भी सही है। मेघालय दिले है जातिवाद, ये भी सही है। छत्तीसगढ़ दिले है उग्रवाद, तो ये भी सही है। तो एकर में ये सब सही हो जतै। 25वां प्रश्न हमने देखबै कि बिहार के कौन समस्या है, बिहार में कौन समस्या है, तो बिहार में जो है वह उग्रवादी समस्या है। तो बिहार के साथ में झारखंडो हलै, मध्य प्रदेश हलै और छत्तीसगढ़ हलै। हिंदू मुस्लिम के समस्या केकर लगे, तो हिंदू मुस्लिम के समस्या से जे जूझ रहा है वो है तेलंगाना, महाराष्ट्र और गुजरात। 27वां प्रश्न देखबै कि ईसाईवाद समस्या जो है वह उड़ीसा में है। ओकर बाद हमने देखबै देश के राजनीति स्थिरता डगमगा रहा है, एकर कारण की है, तो कारण है कि विदेशी, कारण है। 28वां नंबर फिर से देखबै कि देश के राजनीतिक स्थिरता डगमगा रहा है, डगमगा रहे के कारण है कि विदेशी आतंकवाद और देशी उग्रवाद। 29वां प्रश्न हमने देखबै कौन खबर सुन के गुरुजी खूबे ठेस पहुँचल हला, तो खबर जो है वह जाति और समुदाय आपसी लड़ाई में खून खराबा सुन के। तो 30वां प्रश्न हमने देखबै कि जाति और समुदाय वाला झड़प में के मरा है, तो ओकर में मरा है रोज मजदूरी करे वाला, फेरी करे वाला, फुटपाथ दुकान देवैया चलवैया। 31वां प्रश्न हमने देखबै कि राम नारायण गुरुजी जे है वह समाज सुधारे ले की करे लगला, समाज सुधारे ले जे है वो लेख लिखे लगला, नाटक लिखे लगला, कविता लिखे लगला। बिना लेले देले काम नी करी है, ई केकर बारे में कहल गेल है के, तो यहाँ नेता, ऑफिसर, आईजी, डीआईजी सही है। एसपीडी, एसपी, डीएसपी, दरोगा, बड़ा बाबू, छोटा बाबू, ये भी सही है। बीडीओ, सीओ, सीआई, कर्मचारी, चपरासी, तो ये सभे सही है कि बिना लेले देले काम नाय करू है। 33वां प्रश्न हमने देखबै कि गुरुजी के चैठा कहानिये, गुरुजी के चैठा कहानिये के अनुसार अर्थतंत्र कर जुगाड़ में कते के सौदा हाउ है, सौदा हाउ है 5-10 रुपया से करोड़ों के देशक संपत्ति के हथियावे लागल है, देशक संपत्ति के हथियावे लागल है चलाक चतुर राष्ट्रद्रोही और समाजद्रोही। 35 नंबर हमने देखबै कते बछर ले देश के आर्थिक हालातें ढेर सुधार होलै, ढेर सुधार होल है 10-15 बछर ले। कौन चीज जरूरी से बेसी बढ़ गेल रहे, वो है भोग विलास। गुरुजी के चैठा कहानिये, चैठा माने फिकिर होऊ है। 38वां प्रश्न देखबै हमनी देश के सबसे बेसी खतरा कौन दुश्मन से करल गेल है, करल गेल है देश के भीतरे छोट ले छोट are बोड़ ले बोड़, छोट ले छोट are बोड़ ले बोड़ कुकमर हवे के वजह कहानी की बतवल गेल है, तो वजह बतवल गेल है बड़का बने के लालच। 40 नंबर देखबै कहानी के हिसाब से भारत के सबसे बड़ पंचायत, भारत के सबसे बड़ पंचायत जो है वो लोकसभा लगे। 41 नंबर देखबै उग्रवादी संगठन के आदमी जे धरती के पुत्र रहे ओखिन मुख्य धारा में घुरे चाहे हैला से कौन वजह से ना घुरला, कौन वजह से ना घुरला, अंग्रेजी कानून व्यवस्था के वजह से। 42 नंबर देखबै गुरुजी राम नारायण कर मते संशोधन कर दरकार है। कौन चीज संशोधन के दरकार है? तो रवैया के और व्यवहार के। 43 नंबर देखबै, गुरुजी जे है, गुरुजी राम नारायण एगो निश्चय लेके विचार लेके उतरल है। वो निश्चय है सुधारवादी और मानवतावादी। 44 नंबर हमनी प्रश्न देखबै कि गुरुजी सुधार करके निश्चय लेके दौड़ा दौड़ी करे लगला। कहाँ दौड़ा दौड़ी करे लगला? MLA ठिन, मंत्री ठिन, मुख्यमंत्री are राज्यपाल ठिन, ई सभे जगह। हमनी देखबै 45 नंबर, गुरुजी कहाँ ले उठल बादे सफलता और असफलता कहानी फेर कहता। कहाँ ले उठल बाते? गुरुजी जे है वह बीमारी ले। 46 नंबर, समाजे पसरल विसंगति गुरुजी राम नारायण के कौन हथियारे ठीक करे के चेष्टा करला? वो हथियार है कलम। 47 नंबर देखबै कि गुरुजी राम नारायण कौन विचार के मनवैया लगे? राम नारायण जे है समाजवाद के मनवैया लगे। गुरुजी राम नारायण राजनीतिक पहचान बनवे ले की करला? गुरुजी जे है वह नेता मंत्री से मिले लगला। 49 नंबर, कहानी पढ़ के धरती पुत्र जुआन सब मुख्य धारा में आवे से काहे डराए लगला? काहे कि सजा होवे के लेल, जेल होवे के लेल, सजा माफ ना होवे के लेल डराए लगला। 50 और अंतिम प्रश्न देखेंगे कि के कहलक अय जी खाना खा लीजिए, नहीं तो खाना ठंडा हो रहा है, फिर बोलिएगा खाना नहीं पचा, पेट दर्द कर रहा है। तो ये बात जो है गुरु जी से राम नारायण के मेहरारू बोल रहे। अब हम लोग देखेंगे स्पर्धा बुक से कुल 14 प्रश्न। केकरा देश विदेश के खबर सुन के नींद न आवो है? तो राम नारायण के। गुरुजी के विचारे आतंकवाद भ्रष्टाचार के कारण की है? तो कारण है भटकाव। तीसरा प्रश्न, गुरुजी राम नारायण ठिन कौन हथियार बतौल गेल है? तो कलम। चौथा प्रश्न देखबै कि गुरुजी समाज सुधारे ले की करो लागला? गुरुजी समाज सुधारे ले जे है नाटक लिखे लगला, कहानी लिखे लगला। पाँचवा प्रश्न देखबै, गुरुजी लेखनीय समाज पर की प्रभाव पड़लै? समाज पर जे है समाज पर प्रभाव पड़लै, मुख्य धारा में आवे खोजे लगला, सब मुख्य धारा में आवे खोजे लगला। छठा प्रश्न, गुरुजी राजनीतिक पहचान बनवे ले की करे लगला? गुरुजी राजनीतिक पहचान बनवे ले की करे लगला? तो नेता मंत्री से मिले लगला। सातवां प्रश्न, गुरुजी के नींद काहे न आवो हला? काहे कि देश विदेश के समस्या से। आठवां प्रश्न हमनी देखबै, गुरुजी कहानियाँ पढ़ के, गुरुजी के कहानी जो है, गुरुजी के चैठानी फिकिर कहानी जो है पढ़ के जुआन सब मुख्य धारा में आवे से काहे डरे लगलै? डरे लगलै सजा माफ ना होवे के लेल, जेल होवे के लेल और सजा होवे के लेल, ई सब है। गुरुजी कौन विचार के मानवैया लगे? गुरुजी जे है समाजवाद के मनवैया लगे। गुरुजी राम नारायण देश विदेश के खबर कैसे जानू है? रेडियो सुन के, समाचार पढ़ के, ठीक है। और 11वां प्रश्न हम लोग देखेंगे, गुरुजी के चैठा कहानियाँ जो है, चैठा माने फिकिर होवो है। 12 नंबर देखेंगे, देश के सबसे बेसी खतरा कौन दुश्मन से कहल गेल है? तो कहल गेल है देश के भीतरे। गुरुजी राम नारायण केकर फिकिर करू हला? राम नारायण जो है वह गाँव के, विदेश के, देश के फिकिर करू हला। गुरुजी केकरा फिकिर ना करू हला? गुरुजी केकर फिकिर ना करू हला? तो अपन गात के, अपन शरीर के फिकिर ना करू हला।